सभी गांव के लोग ने मुझे मुखिया के लिए चयन किया है और हमसे ज़्यादा उन लोग संघर्ष कर रहा है। यहाँ हम जीतने के बाद यहाँ सांसद को पैदल चलवाएंगे, डीसी को पैदल चलवाएंगे। डीसी को इस गांव में आने के लिए मैं उनसे आवेदन दूंगा, उनसे मैं आरजू विनती करूंगा। अगर वो आने में समय देंगे और नहीं आएंगे तो उनका ऑफिस के बाहर हम धरना प्रदर्शन में बैठ जाएंगे, इस गांव के लोग के लेकर के। जानना है कि लाला दा के बहुत बढ़िया फोकना छाप मिलक है। हम इन फोकना के ऐसा उड़ाब कि ऊपर कौन की कर विकास उड़ी फोकना के साथ साथ में। और मुखिया से तो जैबे नहीं की है, उनका ससुर जाते हैं। हाँ, मुखिया है जो कि वो थारी मांजना और उनका झाड़ी लगाना और सब्जी बेचना उनका काम है। वो कभी ब्लॉक हम तो देखबे नहीं किए हैं। कांके ऊपर कोन की पंचायत के पुसू महुआजारा गांव में इस वक्त अभी हम हैं और यहाँ के जो ग्राउंड की जो समस्याएं हैं, इस गांव की जो समस्या है, उसको जानने पहचानने आए हैं। और इस दौरान यहाँ एक मुखिया प्रत्याशी से हमारी मुलाकात हुई है। ये जनसंपर्क अभियान चलाने यहाँ आए हैं। इनसे भी हम जानने की कोशिश करेंगे कि आखिर ये इस इलाके में, इस बीहड़ में चुनाव प्रचार के लिए आए हैं, क्या सोच के आए हैं, क्या विज़न है इनका। सबसे पहले लाला दा, आपका स्वागत है हमारे चैनल पे। बहुत बहुत धन्यवाद मैडम। अच्छा, रौरे से हमारी सवाल रही दादा, समस्या ही आए कि हम जान ली का समस्या है। रौरे ही बताओ कि का सोच के तोहिन ई पद ले खड़ा होय हा? इस गांव में हम आज नवा नहीं आए ही। हम इस गांव में 15 साल 20 साल से इस गांव में हम आवे लागल ही। और इस गांव कर जो दुर्दशा है, पहले तो मुखिया चुनाव नहीं रहे, लेकिन 2011 के बाद 10 के बाद मुखिया कर चुनाव होलक। मुखिया कर चुनाव होलक और ई गांव कर चुनाव में कोई भी मुखिया कर द्वारा कोई भी छोटा बड़ा नाली, चाहे किसी इंदिरावास, चाहे चेक डैम तालाब या कहीं पर टोला परा में कोई पीने के लिए जल पानी चापाकल या boring, deep boring या पेयजल कर कोई व्यवस्था नहीं करल गेलक। और ये हमिन कर पंचायत कर और भी ऐसा चिरुआ गांव है जहाँ यहाँ से भी कम नखे हो गांव, वहाँ कर भी आदमी मने जनता मने नदी कर पानी एखनो पिए ना। एक दिन हम गेली तो देखा थी नैल नैल के नदी बट से पानी लेके आवत हैं। हम पूछली कि पानी के तोहरे का करबा, तो मन कहला कि नहीं, पानी के हमिन पियब। तो कहली यहाँ पिए ले कोई सुविधा कुआं डाड़ी नखे चापाकल, तो मन कहला नखे हियाँ उसन कुछो। तो हम पहले से भी मुखिया चुनाव में हम कहीं न कहीं अपन से मन बनाए रही, लेकिन चुनाव तो एक जनता कर मत है के हम अपन विचार से उठब तो नहीं होवी। लेकिन हमार पंचायत में 6 गो गाँव होवेला, 11 गो वार्ड होवेला। ओहे मने पिछले कुछ दिनों से ई रणनीति के बना लें कि भाई इस बार बदलाव करब। पहले कर जे भी मुखिया है से के हम देखली ओकर कार्यकाल के, पहले ओकर बाप मुखिया रहे, फिर बेटा होलक कि पुतहु होलक, 3 पीढ़ी तक मुखिया होलक। लेकिन इस बार मुखिया 2015 के बाद सुशीला कच्छप के ई पंचायत के आदमी मन मोहर लगाना यार वोट दे के जितवा लें। लेकिन सुशीला कच्छप के ओकर ससुर जे बिरसा उरांव है, ओके घर में थारी मंजवावेला, गोबर फेंकवावेला, झाड़ू मरुआवेला और खेत में काम करवावेला, सब्जी कर घास निकवावेला और तनी मनी सब्जी निकले से के जाके बाजार में वो बेचेला। मुखिया बेचेला? मुखिया बेचेला। हम नहीं, यहाँ बहुत कोई जनता मन है देख हमें। वो कभी कोई गांव में नहीं, कभी कोई टोला में नहीं, वो कभी ओके हम घूमते फिरते नहीं देखली। 6.5 साल कर ओकर कार्यकाल होलक, कभी ओके नहीं घूमे के देखली। और मुखिया फंड में जे गांव में, गांव गांव में, टोला टोला में जे भी मुखिया फंड कर, चाहे चप्पा नल हो, चाहे पीसीसी हो, चाहे नाली हो, चाहे चौतरा हो, जे भी ओकर विकास काम करे के रहे वो मुखिया वैसन करलक नहीं। फंड भी ओके मिललक, तो हमिन के पता है पिछले साल कि फंड भी मिललक, वो फंड के पैसा के 40-50 लाख रुपया वापस करलक वो। इके पूरा पंचायत के जनता के जानकारी इस बात के, पूरा पंचायत के जनता के जानकारी इस बात के कि पैसा को वापस करलक और वो गांव कर पंचायत कर विकास नहीं कर। अच्छा, कोनो जानकारी हो काहे ले वापस कर लो? यो योजना नहीं बनालक, योजना नहीं बनालक तो कहाँ अथुआरी काम करी सरकार। जब ओकर हिसाब मांगे लागलक कि भाई आपको हम फंड दिए हैं पैसा करने के लिए, कौन कौन जगह धरातल पर काम कर किए हैं वो दिखाइए, लेकिन वो कहीं योजना नहीं बनाए, कहीं वो जाबे नहीं करते हैं। तो अपना कार्यकाल उन्होंने केवल पद रख के, हम देखे हैं कि हम लोग बराबर ब्लॉक जाते हैं, वो भी इस चुनाव नज़दीक आने लगा तो भी ब्लॉक गए। और अभी 1-2 महीना पहले, 1-2 महीना पहले उनको देखे और ब्लॉक से मुखिया पंचायत समिति का भी काफ़ी फंड आया कि आप पंचायत में विकास का काम कीजिएगा के, लेकिन उन्होंने योजना नहीं बनाने सका और ब्लॉक में जाके बीडीओ और सीओ से कोई सवाल उनके पास करने का वो टैलेंट की क्वालिटी नहीं है। हमने देखे हैं। उन्होंने एक ब्लॉक का कोई 3rd का चपरासी चाहे क्लर्क है, उनके पास जाके बैठे रहते थे। उनके माध्यम से वो बीडीओ के पास आके अपना कोई भी गांव का समस्या, इस पंचायत की समस्या का रखते हैं। तो बीडीओ उनको ऊपर नीचे देखेंगे कि भाई, ये पंचायत का मुखिया है और मुखिया से तो जैबे नहीं की है, उनका ससुर जाते हैं। हाँ, मुखिया है जो कि वो थारी मांजना और उनका झाड़ी लगाना और सब्जी बेचना उनका काम है। वो कभी ब्लॉक हम तो देखबे नहीं किए हैं और मेरा जो भी इस पंचायत का जनता है, उनसे भी आप पूछ ले सकते हैं कि मुखिया का कभी ब्लॉक गए हैं, आपका टोला परा में दुख दर्द जानने आए हैं? ये हम लोग को देखने के लिए मुखिया को नहीं मिला, उनका ससुर गए। तो मैडम, हम बता रहे हैं आपको कि अच्छा, अथी लाला दा, ये बताइए कि अभी जहाँ पे अभी हम लोग हैं, महुआजारा गांव है और जो रास्ता से आप आए हैं, हम भी उसी रास्ता से आए हैं। कई बार हम, एक बार हम लोग गिरे भी अभी आने के दौरान। इस रास्ते में विकास किस तरह से आएगा? आप अगर मुखिया बन जाते हैं तो कैसे विकास लाएंगे? ये बहुत बड़ी मुद्दा है मैडम, बहुत बड़ी गंभीर समस्या है इस गांव के लिए और ऊपर कोनकी का जनता, महुआ जरा का जनता, पुसू गांव महुआ जरा का जनता, कतरिया बेड़ा का जनता अगर लाला महली के प्रति भरोसा दिखाएंगे, उन लोग देंगे मत, तो आपको मैं बता देता हूँ कि मेरा कार्यकाल में इस रोड का जो समस्या है, मैं कोई भी चौकट, कोई भी दरवाज़ा, कोई भी ऑफिस हमको जाने में इस गांव का समस्या को लेकर के हम पीछे नहीं रहेंगे। और ये जब तक रोड नहीं बनेगा, ये मेरा संकल्प है, जब तक यहाँ पीने के पानी का व्यवस्था नहीं होगा, ये मेरा दृढ़ संकल्प है कि मैं अगर पहले मुखिया बन जाऊं तो मैं विकास का काम पुसू गांव से ही स्टार्ट करूंगा और यहाँ हम जीतने के बाद यहाँ सांसद को पैदल चलवाएंगे, डीसी को पैदल चलवाएंगे। डीसी को इस गांव में आने के लिए मैं उनसे आवेदन दूंगा, उनसे मैं आरजू विनती करूंगा। अगर वो आने में समय देंगे और नहीं आएंगे तो उनका ऑफिस के बाहर हम धरना प्रदर्शन में बैठ जाएंगे, इस गांव के लोग के लेकर के। बिल्कुल, लोगों को इसी तरह का मुखिया चाहिए। आप हमें ये बताएं कि यहाँ जब हम लोग आए तो महिलाएं यहाँ पे बैठी हुई थी, समस्याओं पे विचार कर रही थी और महिलाओं की बहुत बड़ी समस्या है कि गर्भावस्था के दौरान इनको हॉस्पिटल जाने में बहुत दिक्कत होता है, खटिया में यहाँ के पुरुष उठा के लेके जाते हैं। उनके लिए क्या करेंगे आप? महिलाओं के लिए विशेषकर क्या आप सुविधाएं दिला पाएंगे मुखिया बनने के बाद, अगर आप बन पाए तो? ये आपका तरफ से बहुत बड़ा सवाल है, लेकिन मैं इस गांव में बहुत पहले से आ रहा हूं और इस गांव का दुख समस्या को हम भली भांति जान चुके हैं, जानते हैं, नज़रों से देखते हैं। इन लोग के साथ हम दुख पीड़ा में अपना योगदान शेयर करते हैं। इन लोग का दुख पीड़ा में हम अपने तरफ से जो भी भागीदारी, हम सहयोग करते हैं। लेकिन आप जो महिला का सवाल उठाएं, हम जानते हैं कि महिला हमारे लक्ष्मी है। घर का वो पूरा देखभाल, बच्चे से, खेत डांड से, पति का, घर का रख रखाव का, यहाँ जो भी महिला का समस्या है, कितने महिला ने, हम लोग जानते हैं कि यहाँ किसी का पड़ोस पीड़ा हो, चाहे दुख बीमारी हो, यहाँ चारपाई से ढो के जहाँ तक गाड़ी आने का व्यवस्था है, वहाँ तक ढो के ले जाता है और ढो के ले जाने के बाद उस क्रम में किसी के साथ रास्ते में पड़ोस पीड़ा हो जाता है, किसी किसी का जान भी चला गया है। तो ये बहुत बड़ी मुद्दा है। इस मुद्दा को हमने सरकार के समक्ष ये जटिल मुद्दा, पुसू महुआ जरा का जो महिलाएं की समस्या है, मैंने सरकार के समक्ष इस बात को रखेंगे और ये मुद्दा जो समस्या है, इसे दूर करने के लिए हमने अपने तरफ से प्रयास नहीं, संघर्ष करेंगे, संघर्ष करेंगे। और वहाँ का महिलाओं को मैं आश्वस्त करना चाहता हूँ कि एक बार हमें सेवा करने का मौका दे, मैं उन महिलाओं का निराश नहीं करूँगी। बिल्कुल। अच्छा लाला दा, ये बताइए, आपको मिल गया है चुनाव चिन्ह? हाँ, चुनाव चिन्ह मिल गया है हमको। आप अपने पंचायत के लोगों को कैसे आह्वान करेंगे कि वो आपको वोट करें? देखिए, हमको पंचायत के लोगों को बहुत ज़्यादा आह्वान करने की हमको ज़्यादा नहीं अपने आप में लगा, क्योंकि हमको मुखिया का प्रत्याशित पंचायत के छः गांव के लोगों ने यहाँ मेरा प्रति यही है, वो लोग इसी चलते हमको चयन किया कि मेरा अंदर का, मेरा प्रति जो मेरा दिल का, मेरा जो विचार है, वो किसी जाति भावना, किसी धर्म मजहब का एक का, किसी जाति भावना या किसी के प्रति भेदभाव का नहीं है। सभी जाति, सभी समुदाय को मैं एक साथ लेके चलता हूँ। मेरा सभी के साथ एक न्याय संगत है। सभी धर्म के लोगों को मैं सम्मान करता हूँ और यही सब चीज़ देखते हुए वो सभी गांव के लोग ने मुझे मुखिया के लिए चयन किया है और हमसे ज़्यादा उन लोग संघर्ष कर रहा है। हाँ, हमसे ज़्यादा उन लोग संघर्ष कर रहा है, जो मेरा समर्थक लोग है, आगे पीछे खड़ा है। इन लोग बिना खाए पिए। मेरा पंचायत का क्षेत्र का जो क्षेत्रफल है, अत्यंत अटंडम है। यहाँ पैदल चलने का, अपने आए इस रास्ता में, पैदल चलने का लायक नहीं है। लेकिन तैयो इन लोग का जज्बा देख के हम इन लोग का जज्बा को काफ़ी कद्र करते हैं। हम घर में सोए रहते हैं या कोई काम में रहते हैं, लेकिन इन लोग मुखिया का प्रचार प्रसार खुद कर रहे हैं और इन लोग घर घर जाके पर्ची खुद बांट रहे हैं। ये पर्ची भी इन्हीं लोग ने छपवा के लाया है, इन्हीं लोग ने छपवा के लाया है। क्या चुनाव चिन्ह है आपका? ये मेरा चुनाव चिन्ह है। गांव देहात में बोले ना बहिन कि जतरा में तनी एगो ऐसन ऐसन छुआ जाए ना और फोकना के देखे ने, तो एगे माय, हमके फोकनवा किनिए दे, अगे माय, फोकनवा किनिए दे। अगर अगर माय ओके कहे नहीं किनबे, चल नहीं तो मारबो, वो बच्चा कांदे लागेला, फोकना के लिए जिद करेला। तो ई फोकना बहुत फोकना हाँ। अथी गुब्बारा के बोला थी। हाँ, गुब्बारा बोले हम इनकर गांव देहात कर थोड़ा देहाती, मने जे मने हर जोताय ना, हमरे लकड़ी काठी मन चुने ना, गाय गरु चरावे ना, वो मने गुब्बारा काहे के से के नहीं जानबे वो मने। तो से ले हम फोकना कह देवी फोकना। आ फोकना को मन जानबे और ई फोकना के मने जानना है कि लाला दा के बहुत बढ़िया फोकना छाप मिलक है। हम इन फोकना के ऐसा उड़ाब कि ऊपर कौन की कर विकास उड़ी फोकना के साथ साथ में। तो से ले फोकना छाप मिले, क्रमांक संख्या 2 है। और ई मने टोटल चीज के का विकास करबै का मतलब घोषणा पत्र, ई मने टोटल चीज के अपन सीमन घोषणा कर है। और हमके कही है कि मुखिया तो नहीं लागिस, ई पूरा ऊपर कौन की पंचायत कर, हर समाज कर लोग बनबै मुखिया और सब कोई मिल के इस पंचायत कर विकास करब। हाँ, तो के केवल खूटा जैसन खड़ा रहे खोबी और मतलब संघर्ष करे के लागी पूरा पंचायत कर जनता हम तोर साथे जहाँ लड़ाई करे खोबी। इस पंचायत कर पुसू गांव हो, चाहे जिद्दू मरवा कोनकी हो, चाहे चिरुआ मुरेठा हो, चाहे मतलब और भी टोला पारा, छोटा मोटा मोहल्ला हो, सब मोहल्ला कर समस्या की मने देखबे देख चुक है और पिछला मुखिया कर कार्यकाल के भी देख चुक है। एखन वो मुखिया ठंडा समय में ओके सरकार बट से, ब्लॉक बट से कमल मिल रहे बाटे ले, कमल मिल रहे बाटे ले। वो कमल के धैर के राख रहे। वो कमल के नहीं बाटलक। वो कमल के एखन भिनसरिये टेम्पो में लेके और बैठ चले गांव गांव में कि एखन हम के देखा लेवा कमल, वोट देबा कह के, वोट देबा कह के। इकर नीचे बहिन। अच्छा, दूसरा दूसरा गांव वाला मन जगह हम जा रही हूँ मन तो कहत रहे कि पिछला मुखिया मुँह छीन छीन के कंबल देवला। हाँ, ये तो हम बोले के नहीं लगे, वो तो अपने जा ही रो खुद सुन लिए कि हम के बोले के जरूरत न के। वो मुखिया कर का नीति सिद्धांत थे, वो कैसन आदमी के अपन तरफ से वो मुँह छीन के कोई कार्य करेला, ई नया बात नहीं लागे। सेले नहीं आकर जनता मन बदलाव करे कर मन बना लेना। हुआ कतरिया बेड़ा है, कतई दिन से हुआ एक ठोकी कई गो चपाकल है, से के हुआ कर जनता मन बोलना है, कतई दिन से के बोल बोल के राख रहा है। लेकिन एखन चुनाव कर समय आलक तो एगो मिस्त्री के दे के झड़ंग झुड़ंग लेकर कर चपाकल के बनवाए हैं। काल्हि हमरे कर हुआ बैठक रहे, वो मन बताले कि इतना दिन कह के थक गेलियो दादा, नहीं बना लो चपाकल के, 2 रोज पहले आए के चपाकल के। मतलब चुनावी प्रलोभन चल रहा है। बस बस बस। एखन तो वो काफी कुछ मतलब दू गो कर बेटा मने फौजी में नौकरी करे ना, वो मने अपन डिप्टी के छुट्टी लेके आए हैं। छुट्टी प्रचार करे ले, बाप के मुखिया बनाए ले, छुट्टी लेके आए हैं प्रचार करे ले। और हमके सब पर जगह हमार भ्रमित बात के फैलाए चलत हैं कि ई जमीन कर दलाल है के, तो ई मुखिया बनी तो तोहरे ते दूर से जाबा ओकर घरे साइन मोहर, जाति आवासीय में मोहर लगवावे, साइन लगवावे, तो उ मुँह मांगी कच्चा लेवी, कच्चा लेवी से उ मतलब लायक नखे। हम तो हिनकर सेवा करते आई और आगे भी करब, ओकर बेटा मन बोलाए ना। ये तो जनता पे निर्भर हो। जनता सब जानवला के का हो, के का नखो और के वोट देवे को सब जनता जानवला। लोकतंत्र के इस पर्व में जनता की बहुत बड़ी भूमिका होती है। यहाँ पे लाला महली के कुछ समर्थक हैं, उनसे भी हम बात करेंगे। जिस तरह से लाला महली कह रहे हैं कि हमारे समर्थक ज़्यादा दौड़ते हैं, सब जगह घूमते हैं, तो उनसे हम बात करेंगे। अच्छा, रौरे जेके थी जीता थी, जेके चुन ही का ले चुन ही, ई हमके बताओ। मतलब का ऐसन हो थी लाला दा में कि तो उके मुखिया पद ले सही मानिसला? हम बता देवे ले चाहिला कि लाला भैया जैसन प्रत्याशी दमदार इस क्षेत्र में केहू नख है। काले कि आज मुखिया कर जे चुनाव आए हैं तो एक तरह का ई संवैधानिक अधिकार के पावे कर खातिर हमिन एकर प्रचार प्रसार में लाग जाही और दिन रात एकदम भूखे प्यासे। ई लाला भैया के जिताए के लिए हम चंदा भी आपस में कै रही। ई ऐसन नहीं सोचबा कि ई प्रलोभन दे के एकर पीछे आदमी लागल है, ऐसन कोनो बात न है। तो इकर तैयारी हमें जोर शोर से पूरा छो गांव हम इकर पंचायत में होवेला। से इतना ही भरोसा का ले लाला महली पे? कही तो देवा थी कि मुखिया नहीं है लेकिन मुखिया से बढ़ के काम करे ना। दुख सुख में अगर 12 बजे रात के फोन करके बुलाल जाएला तो एकदम राते रात आवे ना। तो भली भांति हमिन पूरा पंचायत के आदमी परिचित हैं, इकर से कोई हमिन अनजान नखी, से खातिर हमिन बदलाव करे चाहिला। और सिर्फ बदलाव ही नहीं, बदलाव कर साथ साथ में पूरा जो पंचायत है उके एक आदर्श पंचायत के रूप में हमिन बनाए के है ना लाने चाहिए। ये हमिन कर मकसद है, यह खातिर हमिन लाला भैया के एकदम जोर शोर करके जितवाए ले। और जीत गेलक एकदम दावे के साथ कहिला कि कर प्रचार प्रसार इतना जोर से हमिन कह रही कि पूरा हमिन कर जितना अभिकर्ता कार्यकर्ता है सब एड़ी चोटी एक कर दे, भूखे प्यासे खाना पीना छोड़ छाड़ के हमें लाग जाए। तो सोच ला कि जेकर जुनून होवेला ना ओकरे जीत भी हासिल होवेला, ये हमिन कर प्रयास है। अभी इस गांव में हम आए हैं, लोगों की समस्याओं को भी हमने देखा, जो मुखिया प्रत्याशी है उनसे भी बात की हमने, और जो उनके समर्थक हैं उनसे भी बात की। सारे लोगों से बात करके हम ये निष्कर्ष पर पहुंचे हैं कि सभी लोगों को परिवर्तन चाहिए, परिवर्तन चाहिए विकास की। अब देखना ये होगा कि चुनाव के बाद यहाँ पे परिवर्तन होता है या नहीं होता है। लेकिन यहाँ की जो ग्राउंड रिपोर्टिंग है और यहाँ की जो समस्याएं हैं इन पे ब्लॉक वालों को ज़रूर नज़र रखनी चाहिए, सरकार को नज़र रखनी चाहिए। अगर पंचायत लेवल पे यहाँ की समस्याओं का निराकरण नहीं होता है तो शायद मुख्यमंत्री को अपने लेवल पे इस गांव को देखना चाहिए कि इस गांव की हालत क्या है। फ़िलहाल मैं ये कहूँ कि जो भी इस वीडियो को हमें देख रहे हैं हमारे चैनल को सब्सक्राइब ज़रूर कर ले और बाकी वीडियो के लिए हमारे साथ बने रहिए। इस वक्त के लिए जोहार रहेगा।